अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। के बाटे सबके बतावे के बाटे हे भाई हो अपन फर्ज निभावे के बाटे सबके बतावे के बाटे केहू ना केहू के झांसा में आई तो झाड़ू पर बटन दबावल जाई झाड़ू पर बटन दबावल जाई के जहदीवल के जितावल जाई झाड़ू पर बटन दबावल जाई। सबके मिल के बतावल जाई झाड़ू पर बटन दबावल जाई झाड़ू पर बटन दबावल जाई के जहदीवल के जितावल जाई झाड़ू पर बटन दबावल जाई के जहदीवल के जितावल जाई। रिकॉर्डिंग बाय VS म्यूजिक।